कौण सै मेरा साला? तड़के तड़के सोण भी नी देता। साला ना सै, साली सूं, वो भी अपणे जीजा रामफल की। के है माँ, तेरे तो मैं कति कुत्त्यां का गू ला राखी हूँ, लेवै है अर जब्बे राख मार देवै है। पहली बात तो जो तन्नै कही, वा तै सै कति ठीक, अर दूसरी बात, या राख ना सै, बाबा जी की दी ओड़ भभूत सै। फेंक फेंक के तो इसी ढाल मारै है, जणू लाइसिल का पाउडर हो। पाउडर ना सै, बाबा का ऑर्डर सै, अर बाबा नै मेरे तै न्यू कह राखी सै, अर जै तन्नै अपणे घर का सूता भाग जगाणा हो ना, तै बहू के मुंह पै भभूत मार के ठाया कर। तू एक काम कर माँ, वो बाबा नै मेरे तै फेटवा दे, जै ना मार मार के उसकी पिंडी लाल कर द्यूं तो। ओहो, बाबा नै न्यू भी कही थी, अक घणा छो में नहीं आणा सै, ना तो घर में लक्ष्मी नहीं आवैगी। लक्ष्मी कित तै आवै थी माँ, लक्ष्मी के मुंह पै तै तू रोज राख मारे जा सै। रहण दे, ये सब तै कहण की बात होया करै, अक बहू घर की लक्ष्मी हो सै। मेरे बाबू नै कति कंगालां कै ब्याही थी, के मजाल आज ताई भी तेरे सुसरे नै कोए प्रॉपर्टी खरीदी भी हो तै। रहण दे ना माँ, किते ना तेरी गोज पाट री। अर राख मारे तै जै अमीर होते हो ना, तो कुत्ते तो सारे अनारे में सोवै हैं, वे तो सेक्टर में कोठी खरीद लेवै हैं। के कुत्ते कुत्ते ला री सै, कुत्ते कुत्ते होवै सै, अर माणस माणस, माणसां की रीस ना होया करै। माँ छोड़ नै, मैं तो जाके नहाऊं सूं। अच्छा सुण, नहावैगी के? हाँ, इब के बतावैगी पर माँ, क्यूकर नहाणा सै? नीचे नै सर कर ल्यूं, ऊपर नै टांग कर ल्यूं? बाबा जी नै न्यू कह राखी सै, अक उत्तर दिशा कै नै पाछा करके नहाणा सै। हाँ ठीक सै पर माँ, अर पाछे नै बाथरूम तै बाहर काढ के नहा ल्यूं, ताके आते जाते देख लेवैं, अर मैं किते गाम गुआंढ में मुंह दिखाण जोगी नी रहूं। देख ले, किस्मत नी जागेगी जै उसकी बात नहीं मानी तै। शराप भी लागेगा उसका अर बचन भी झूठा पड़ जागा। आज तो इस बाबा तै मिल के ही रहूंगी। एक बार नहा ल्यूं अर खा ल्यूं। अर इब तो कोई पड़ोसन देखती सुणती भी कोन्या। कोई ना देखे सुणे, 20 साल हो लिए देखते देखते। माँ ए, ए माँ। के सै? याड़ै रस्सी पै मन्नै मेरा सूट सुखा राख्या था, कित सै? बाबा जी नै न्यू कह राखी सै, अक जेवड़ी पै सूट सलवार टांगे तै घर में टोटा आया करै। टट मुंजिया का, और के टोटा होगा? कित सै मेरा सूट? मन्नै भैंसां आले में सुखा दिया। 1500 रुपया का मेरा सूट भैंसां आले में सुखा दिया? हाँ, जब्बे तै टोटा बड़ रह्या सै यो घर में, सासू नै तै ब्याह आला लहंगा भी 1500 का ना पहरया। बाबा जी, माफ करिए इसनै, नादान सै या। आए रीना, तेरे मुंह की के बाड़ी सी चुग राखी है, कती जमा उजड़ा चमन हो रह्या सै। के बताऊं जीजी, मेरी सासू तो कती अंधविश्वास करै सै। हैं? आंधे पै विश्वास करै सै? आंधे पै विश्वास नी, भूत प्रेतां में विश्वास राखै सै। एक बाबा भी बणा राख्या सै अर उसकी चेली बण री सै। अच्छा ए, बाबे आली चेली सै के तेरी सासू? और के, इब घेर में नी आऊं थी, न्यू बोली, मीठा खा के ना जाइए बाहर, कती बावली हो री सै। फेर तू नून ना चाट के आई? तू भी बावली हो री सै के? भूत प्रेत ओपरी पराई मेरी ए बाट में बैठे सैं के, अक मैं बाहर आऊंगी अर वे मेरे चपट जांगे? ए, भूत तो होवै सैं बेबे, अर मन्नै भी कई बार सुणी है भूतां के बारे में। अच्छा ए? हाँ, अर और सुण, भूत भी कई ढाल के होवै सैं। एक तो वे जो उल्टे पायां चाल्या करैं, अर एक वे जो धोले लत्ते पहर के हांड्या करैं, एक और तीसरे जो चिराग में कै लिकड़्या करैं, उन्हें जिन कह्या करैं। अर बेबे, एक वे जो कड़के ताण चाल्या करैं। अच्छा ए, और? और तो और, तन्नै वा फिल्म देखी है, भूल भुलैया? उसमें वा लुगाई नी है जिमें भूत बड़ रहे होवैं? हाँ, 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 वा ए के? वा गाणा गाया करै, आमी जे तुमार छिन छिन छिन। हाँ, वा ए, जो छिन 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 बोल्या करै। अर बेबे, सब तै खतरनाक तो वे होवै हैं, जो किसे के भीतर बड़ के बुबकारैं। फेर वे माणस के भीतर बड़ैं क्यूकर? इब जुकर तू घर तै मीठा खा के आ रही है अर तेरा पा चुराहे में आ जा, अर फेर तेरे भीतर भूतणी बड़ जा। ए जा नै, तू भी मेरी सासू की ढाल होगी, आंधे पै विश्वास करण आली। आंधे पै विश्वास? अंधविश्वास। अर तू मन्नै डरावै ना, कुछ ना होते भूत भात। अर चल। आए, कदे तेरा भी चुराहे में पा जा अर तू भी बावली हो जा कती जमा। रीना। भाई रोई, मैं बणाऊंगी तन्नै चौधरण, चुप चाली घर कानी हो ले। आए, मैं तो तन्नै अपणी कती पक्की ढब्बण बण के समझाऊं थी, अर तू मेरे पे छो में आवै। बणाऊं तन्नै दादी। ए जीजी रीना, के हो गया तेरे? मन्नै तो इसा लागै तेरे में भी भूत बड़ गए। बहुत शौक हो रहा ना तन्नै दूसरां के मामले में टांग अड़ाण का, तन्नै मैं बताऊंगी। ए भाई, यो के हो गया? मन्नै के कर दिया? मेरे पाछे क्यां तै लाग रही है बेबे? बेबे कहवैगी, सासू हूँ तेरी। मेरी सासू? मेरी सासू नै तो मरे भी कई साल हो लिए। बावली बूच, भूत तो मरे पाछे ही बण्या करैं, जीते जी कौण बण्या करै? मन्नै इसा लागै मेरी सासू का भूत इसमें आ गया। भाज ले पिंकी, ना तो मार मार के मोर बणा देगी। कित जागी भाज के मेरी भाभी, आज तन्नै बीच में तै पाड़ के सुखाऊंगी, डट जा। कही थी इस बोकड़े तै, मखा दोफारी में मतना जावै, लिकड़ के गई है, मेरी एक नी मानी। क्यों बरड़ाण लाग रही सै? कोई रोटी टुक्का मिलेगा कि ना? बाबा जी नै न्यू कह राखी है, अक घर के मुखिया नै 2 बजे पाछै रोटी खाणी है। इसी तिसी तेरे बाबा की। अरे, जो घर में कमा के ल्यावै, उसनै रोटी टुक्का नहीं मिलेगा? वो पोंच्या होड़ बाबा सै, के बेरा कितने साल हिमालय पर्वत पै तपस्या कर के आ रह्या सै, अर जै तन्नै कुछ भी उसके बारे में उल्टा सीधा बोल्या है ना, तो उसनै बेरा पाट जागा। फेर ते ठीक सै। ओ बाबा, टांग, तन्नै मेरी बहू बहका रखी। हे भगवान, तू के बोल गया बाबा जी के बारे में? बाबा जी, माफी, माफी, यो भी नादान सै, माफ कर दे इसनै। तू भीतर जाके रोटी घाल दे, ना तै मार डोह के तेरी खाल पाड़ दूंगा। फेर हांडैगी बाबा पे तेल लुआंदी। देखे, मेरे बाबा जी के बारे में कुछ नी कह देगा, वो अंतर्यामी सै, जो उसनै बेरा लाग गया ना, फेर हांडे जाइए तू आड़ै चून घाले ढकणे में। वो तेरा बाबा सै ना, वो तन्नै सारी उल्टी शिक्षा दे सै। वो न्यू ना कहंदा अक अपणे खसम के पां दबाया करे, अरे उसकी सेवा करया करे। ना ना, वो तै न्यू कहा करे अक बेटी, सांसारिक जीवन में के धरया सै, त्याग दे सारी मोह माया नै, अर मेरे धोरै आके म्हारे आश्रम में रहा कर। तू चली जा मेरे स्यामी तै, नहीं मार कोहणियां तेरी सारी कड़बंगी कर दूंगा। कदे तन्नै बणा दूं बाबा की चेली। अरे मारी, इतने मर ले, बणा ले कोई दो टिकड़े। कोना बणाती। ए, कित गई? या तो रीना की आवाज लागे है। वा कोन्या याड़ै, वा तै मामा के जा री सै। एक घंटा पहले तो मेरी गेले आई थी, गाम में उसके बाबू की रेल चालै सै, जो मैं बैठ के चली गई, चुपचाली बाहर लिकड़्या। ए, वो है ना, मेरे बचपन के दिन याद आ गए थे। अच्छा, ज्यां म्हारे मेरी गेल्या लुकम छुपाई खेले थी, न्यू बता, घर का काम करया कि नहीं? हाँ, वो मैं लाग रही थी काम के। आए रीना, तेरी तबीयत ठीक सै इब? मेरी तबीयत का के हो रहा था? ए, थोड़ी हाण पहला जब आपां उड़ै जा रहे थे घेर में, जब वो तेरा पैर। हाँ, मैं भी तो न्यू ही पूछण आई सूं। तू एकदम तै कड़ै चली गई थी, मन्नै उड़ै छोड़ के? तेरे याद कोन्या, अक तू मेरे सवाद लेवे है? के सवाद लेणे सैं तेरे भी? मन्नै इसा लागै है, मेरी याददाश्त कमजोर होगी। मन्नै बस इतना याद सै, तू मन्नै भूतां के प्रकार बतावै थी। ए ना ना, मैं कोई प्रकार प्रकुर नी बताऊं थी। जा अपणे घरां तू इब। अच्छा, मन्नै मेरे घर तै भगावै सै, तू भाग आड़ै तै। इस घर में आते सारी ताळी खोस ली थी तन्नै, इब सारे बदले ल्यूंगी। हाय राम, इब मैं के करूं? घर में तो कोई भी कोन्या अर मन्नै कौन बचावेगा? कदे फेर असर हो गया। हे राम, मन्नै बचा लो कोई। हे बेबे, मन्नै छोड़ दे। के कही? बेबे कहवै? इब तो और घणी पिटेगी, तेरी सासू लागू हूँ। ए सासू, मन्नै माफ कर दे, आज के बाद कदे उल्टी ना बोलूं। भाज ले पिंकी, ना तो तन्नै भी या पत्थर बणा के छोड़ेगी। भाज ले मेरी बेटी, कड़े ती भाजेगी? हेलो सासू मम्मी, हलवा खाऊंगी, जल्दी से बनाओ। कान पे मारूंगी, हलवा खाऊंगी। तड़क्या की लिकड़ के जा रही सै, तू गोबर खा ले नै, तेरी घणी जीभ चट चट करे है तो। ए बुढ़िया, एक बार कह दी ना, हलवा खाऊंगी, हलवा। जाकर रोटियां का जुगाड़ कर ले, तेरा सुसरा एक घंटा बिरड़ा के गया सै। बूढ़ी घणी ना बोले, तेरी नौकराणी कोन्या लाग री, अपणा काम खुद कर। जब मन्नै गुस्सा आ गया ना। अच्छा रुक तू, मैं बणाऊंगी तन्नै चौधरण। मरे पाछै कई दिनां म्ह हलवा थ्या होगा, आज हलवा खाऊंगी। गुड़िया, तावळी बणा हलवा। मन्नै इसा लागै सै, या मीठा खा कै बाहर गई थी अर इसका चौराहे में पाया आ गया। कोई बात ना, मन्नै के है, इस बहाने इसकी देही तो तोड़ ल्यूं। ले, तू लठ खा। अरे मैं छोड़ दे। ओए। मन्नै लठ खवाओगी? अरे मारे, अरे मारेगी के, मार। बुढ़िया, आज तन्नै जान तै मारूंगी। ए, बचा लो कोई, ए, कोई सुणता हो तो बचा लो, मैं तेरी सासू हूँ, सासू। माँ जी, न्यू क्यां तै पड़े थे आप आड़ै? वो तेरा बाबू मन्नै धक्का दे गया था। तू मन्नै एक बात बता, तू अपणे आप नै घणी बड्डी एक्टरनी मानै है के, जो मेरे आगे एक्टिंग करके दिखावै थी? एक्टिंग? ना ना माँ, अर मैं तो अंगूरी गेल्यां गई थी, आड़ै क्यूकर आगी? अर मेरा तो सर भी चकरावै सै। अच्छा, मेरी गेल्यां चालाकी, मैं बणाऊंगी तन्नै मल्लिका शेरावत। रुक तू एक बार। के कहती है? बणाया नी हलवा? फेर असर हो गया दिखै। भाज ले बिमला, ना तेरा टमाटर सा पिचका देगी। मारे भाज, भाज। मेरी गेल्यां पंगा, तन्नै महंगा पड़ेगा बिमला। सुणै है ताऊ? बोल बेटी। ताऊ, राम राम। जीवती रह बेटी। आ, ए किसकी सै, पिछाणी कोन्या? ताऊ, मैं उनके काणा के तै हूँ। अच्छा, अच्छा। अर ताऊ, तमनै बेरा सै, रीना कड़ै है? ना बेटी, घरां ए होगी। मन्नै वा रामफल के बटोड़े पाछै गीत गाती देखी थी। गोसे लेण जा रही होगी बेटा। ना ताऊ, उसमें भूतणी बड़ री सै अर वा ए धक्के खाती हांडै गतवाड़्यां में। या तै बेइज्जती आली बात होगी बेटी, पर न्यू बता, उसमें भूतणी बड़ी क्यूकर? ताऊ, मेरी गेल्यां चाल, बाकी तन्नै मैं चालते चालते सारी बात बता दूंगी। सड़ सड़ चाल ताऊ। चल बेटी। वा तै कसूती बावली होई हांडै है कती। बाबा जी धोरै फोन कर ल्यूं एक बै। सपने के मैं बाबा जी, सपने के मैं बाबा जी। सपने के मैं बाबा जी, मन्नै भूत यो तो भाई चेली का फोन है। हेलो बाबा जी, मन्नै बचा ल्यो, बचा ल्यो। बचा लो? के सांप लड़ गया तेरै? सांप नहीं बाबा जी, आज तो मेरै नागण लड़गी, नागण। नागण लड़गी? यो केस तो नया भाभी। बाबा जी, मजाक ना करै, म्हारी बहू में भूतनी बड़ रही सै। थमनै मेरे नियम कानून तोड़े होगे ना, यो कुकर हो सकै है? बाबा जी, वा ना मीठा खा के अर गोबर गेरण गई थी, अर जबकि हलवा मांगण लाग रही सै, वो भी देसी घी का। ओहो, इसमें तो कोई चटोरी भूतनी बड़गी। मैं तो सारी हाण कहा करती, पर इसनै कदे मानी ए कोन्या मेरी कोई बात। तू टेंशन मत लेवै, मैं इब आया। आ जाओ बाबा जी, कती मीं की तरियां बाट देखूं सूं तेरी। इसे मंत्र मारूंगा, भूतनी तो पड़ी पड़ी बाबा जी, बाबा जी बोलेगी। आ जाओ, आ जाओ। कोई बात ना माई की बेटी, बाबा भगतड़िया की सेवा में राजी रह है। मैं इब आया 5 मिनट में, तू चाल, 2 मिनट वेट कर मेरा, इब आया। अलख निरंजन, हर समस्या का समाधान बाबा जी दिमाग में रहता है। जब तो बाबा को कालीचरण बाबा जी कहते हैं। आ जा इब। बाबा जी, आ गया तू, बचा ले मन्नै उस डैण तै बाबा जी। बस बच्चा बस, परै नै हो ले नै, पिंडिया उड़का बरका मारने की, कित सै वा डाकण, मतलब थारी बहू? मन्नै ना बेरा बाबा जी, मैं तो उसनै तड़कै की कूण में ला राखी सूं, अर आप हांडै वा धक्के खाती। आप आ जाओ, भीतर आ जाओ। न्यू कुकर भीतर आ जाऊं माई की बेटी, जब तक 11,000 की पर्ची ना कटवा लेती। पर्ची क्यां की, गौशाला की? गौशाला में तो बहुत लोग दान करै सै, म्हारै तो कोई कोई फंसा सै, मतलब सेवा करै सै, या बाबा की फीस सै। फीस के मैं घणी महंगी नहीं करती बाबा जी, पहला तो तू 1100 लिया करता। इमरजेंसी की पर्ची महंगी नहीं हुआ करै के, कदे डॉक्टर ना गई के तू? আমি যে তোমার ছি ছি ছি, ছি ছি ছি। छी, छी, छी। देख बाबा, वा री क्यूकर बिटोड़ां पाछे गाणे गाती हांडै है, म्हारी तो बदनामी होगी। इसका तो कुछ असर ना होया। कोई बात ना, थोड़ी अड़ी ले, मीठी भूतनी है या। छोरी, तू मान जा, ना तो मैं तेरा घणे मंत्र मार दूंगा। उरे ना बाबा। आज तो क्लास फंस गया बेटे। मेरे मारेगा? ओ तेरी बाण के, इसने तो बाबा ए मूधा मार दिया, इब तेरा के होगा बिमला? अरे कोई छुटवा दो मन्ने। मेरा भूत काढेगा तू? वा बाबा ने अपने नीचे दाबे बैठी सै। इन्ने ते म्हारा नाश कर दिया, नाक कटवा दी। अरे रमेश की माँ, या बोडिया के कर रही सै? जी, या ना मीठा खा के चुराहे पे गई थी अर इसमें भूत बड़ गया। बोल, तेरे साथ क्या सलूक किया जाए? मार दिया जाए या छोड़ दिया जाए? मुझे माफ किया जाए, मुझे माफ किया जाए बहन जी, मुझे माफ किया जाए। छोड़ दो मुझे। ना, ना, तू तो मंत्र मार के भूत काढ मेरे, काढ भूत। के बोले, देखो, छोड़ दो जी। के सै तेरे धोरै लेण देण नै? लंगड़ बाबा थोड़ी हूँ। भाज्या। इसने तो बाबा ए भजा दिया, इब हम कड़े भाजां? बुढ़िया, मैं तो तेरे बाप समान सूं ना। अरे बूढ़ी तू? मैं तेरी माँ जिसी। और मैं तो तेरी ढब्बण सूं। ना मेरे कहना ना होवे, मेरा तो कालजा पाट जागा। ए माँ, तेरा कालजा क्यूकर पाटण दूंगी मैं? आए, तू तो कत्ती ठीक होगी। ठीक होण नै मेरे के हो रहा था, मैं तो ड्रामा करूं थी। इब माँ की आँख खोलण खातर अक किसे ढोंगी बाबा के चक्कर में नहीं पड़ना चाहिए। बेरा लाग गया माँ तनै? खुल गई आँख। माफ कर दे बेटी मन्ने, मैं तो कती आंधी होगी थी। अर चाल घरां चालेंगे, कोई देखेगा तो के कहेगा, याड़ै गतवाड़ा मांडै कुणबा। ठीक करया बेटी तन्ने, खोल दी इसकी आंखें। बहुत दिन हो गए बाबा, बाबा, बहुत बाबा के चक्करां में फिरे सै या। मैं न्यू कहूँ सूं भाई, कुछ नहीं धरया इस पाखंडियां के चक्करां में। चीज सारी हो सै, लेकिन राम का नाम सबतै बड्डा हो सै। समझ गई कि ना? बहुत बढ़िया बेटी, बहुत बढ़िया। साचे में छाती पाड़ दी थी। अच्छा। आ जाई बे।